पता पूछ ले बेरे मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे वो सरवन किंग हवे मोरे नावला बरदुली मोर गाँवला रे सरवन किंग मोर नावला ना बरदुली मोर गाँवला रे सरवन किंग मोर नावला ना पता पूछ ले बेरे मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे वो सरवन किंग हवे मोरे नावला। हवे मोरे जांजगीर चापा थाना हवे जजपुर बरदुली गाँव में रहता रानी नहीं ज्यादा दूर। जिला हवे मोरे जांजगीर चापा थाना हवे जजपुर बरदुली गाँव में रहता रानी नहीं ज्यादा दूर। जन भुला बेरे तहर घूमे बया बेना जन भुला बे वो तहर घूमे बया बेना बरदुली माया बेरे मैं तोला घुमा हूँ गली गली माँ हाय रे मैं तोला घुमा हूँ गली गली माँ। पता पूछ ले बेरे मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे वो सरवन किंग हवे मोरे नावला। सोमवार के रानी सज संवर के हो जाबे तैयार रे सोमवार के रानी तोला घुमाऊं बरदुली के बाजार रे। सोमवार के रानी सज संवर के हो जाबे तैयार रे सोमवार के रानी तोला घुमाऊं बरदुली के बाजार रे। जन भुला बेरे तहर घूमे बया बेना जन भुला बे वो तहर घूमे बया बेना सरवन किंग लता वो फसाए हवस मीठ बोली माँ हाय रे फसाए हवस मीठ बोली माँ। पता पूछ ले बेरे मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे वो सरवन किंग हवे मोरे नावला बरदुली मोर गाँवला रे सरवन किंग मोर नावला ना बरदुली मोर गाँवला रे सरवन किंग मोर नावला ना तहाँ पूछ ले बे वो मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे वो मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ पूछ ले बे रे मैं तो रहता बरदुली गाँव में तहाँ घूमे बया बे वो तहाँ जन भुला बे ना।
अगर आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें HK म्यूजिक कंपनी, कोटा डबरी, चांपा, छत्तीसगढ़। मोबाइल नंबर है 9329238487 और 8085380339।